सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वसंत पंचमी है। जगह जगह कैल जात विद्या के देवी माता सरस्वती के पूजा। महाकुंभ में आज वसंत पंचमी के दिन होयत शाही अमृत स्नान। 4 करोड़ से बेसी आदमी लगा सकहत त्रिवेणी में आशा के डुबकी। प्रगति यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार स्कूली लइकन से कैलन मुलाकात। दिल्ली विधानसभा चुनाव लेल प्रचार करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि बिखर रहल है झाड़ू के तिनका। संसद भवन में 15 तारीख के करावल जाए रामायण the legend of Prince Ram के स्क्रीनिंग। बिपार्ड पटना में अधिकारी सभे के देल जाए पिस्टल चलावे के ट्रेनिंग। कांग्रेस के नेता शकील अहमद खां के बेटा कैलक खुदकुशी, ओकर इंटर के परीक्षा हल। कर्नाटक होयलक नक्सल मुक्त, अंतिम नक्सली लक्ष्मी कैलन आत्मसमर्पण। इंग्लैंड के पूर्व प्रधानमंत्री ऋषि सुनक मुंबई में खेलन गली क्रिकेट। पूर्वी कांगो के आसपास के इलाका में हफ्ता भर में 773 विद्रोही के मौत के है खबर। पाकिस्तान में जवान के वाहन पर हमला कैल गेल, जकरा में 5 जवान के मौत हो गए। बोध गया में बौद्ध महोत्सव के अंतिम दिन गायक अभिजीत जितलन दर्शक के दिल। +2 प्रोजेक्ट कन्या उच्च विद्यालय गुरुआ के प्रधानाध्यापक कमलेश्वर सिंह अवकाश ग्रहण कैलन। ई अवसर पर उनकरा विदाई देल गेल। हत्या मामला में फरार डुमरिया के दूगो नक्सली के पुलिस कैलक आखिरकार गिरफ्तार। पांचवा और अंतिम टी20 में भारत इंग्लैंड के हरा के सीरीज 4-1 से जीत लेल। भारत के तरफ से अभिषेक शर्मा 37 गेंदा में ठोक दिलन शतक, वो बनेलन 135 रन। उन्हें अंडर 19 महिला विश्व कप फिर से भारत के झोली में। दक्षिण अफ्रीका के 20 ओवर में 82 रन पर समेट के 11.2 ओवर में एक विकेट गवा के भारत जीत हासिल कर लेलक। टाटा स्टील मास्टर्स के प्रज्ञान और गुकेश के है संयुक्त बढ़त। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से दिन और रात के तापमान में होए बढ़ोतरी। चले चले, अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।